प्रणाम सब कोई के। आज के वीडियो में हम रउआ सबके सुनाएम वरुथनी एकादशी के उ पावन कथा जिसे सुनला मात्र से कन्यादान के बराबर फल मिलेला। आ वीडियो के अंत तक बनल रहेम काहे कि अंत में हम पूजा के शुभ मुहूर्त आ पारण के समय भी बताएम। तो चली श्री हरि के नाम लेके कथा शुरू कइल प्राचीन जाओ। काल में नर्मदा नदी के किनारे मंधाता नाम के एगो राजा राज करत रहले। राजा बहुत धर्म कर्म माने वाला और दानी रहले। एक बार राजा मंधाता जंगल में घोर तपस्या करत रहले। तपस्या में वो इतना डूब गईले कि उनका अपना शरीर के होश ना रहे और राजा के वही पैर समय चबाए एक लागल। जंगली भालू राजा के घसीट के जंगल के भीतर ले गए। पैर में बहुत दर्द बाकी राजा क्रोध न कैलन। ऊ अपन तपस्या के धर्म निभैलन और मन ही मन भगवान विष्णु के याद करके उनसे रक्षा मांगे लगलन। राजा के पुकार सुन के भगवान विष्णु तुरंत राजा के पुकार सुनकर वहां पहुंच गईलन आ तुरंत अपना सुदर्शन चक्र से भालू के मार गिरैलन। राजा के पैर भालू खा गईल रहे। हे राजा वो बहुत दुखी रहलन। तू तब मथुरा भगवान जा विष्णु और कहलन वरुथनी एकादशी के व्रत विधि विधान से कर। ई व्रत के प्रताप से तोहरे पैर फिर से पहले जैसन स्वस्थ हो जाई। राजा मंधाता मथुरा गईलन और पूजा नियम से वरुथनी एकादशी के व्रत कैलन। कृपा से उनकर पैर ठीक हो गईल और उनकर शरीर पहले से भी सुंदर हो गईल। ई व्रत में कैला से मनुष्य के सब पाप धुल जाला। कहल जाला कि ई व्रत कैला से कन्यादान के बराबर पुण्य मिलेला। जो लोग दिन रात व्रत रखेलन उनका के ई लोक में सुख और अंत में मोक्ष के प्राप्ति होला। व्रत के तारीख बा 13 मई दिन बुधवार। एकादशी तिथि शुरू होता पारण के समय बा सवेरे 5:31 से 8:12 बजे के बीच में।